साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोल चावळी माता की जय। जय लक्ष्मी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई आनंद की जय। बैठे हुए हमारे माता पिता, भाई और बहनों, आज बडे भाग्यार दन छ, जेन बंजारा समाजे माईती कती कती देखे मा आव, जेन यात्रा कच, हमार वडी वोन जत्रा कच। हा, हा। बोले बोलेरो फेर विये। हा भाई। येच प्रांतेरो एक गोरमाटी पाकिस्तानेम रेच, भाषा एकच रिये। हा, शाबास। खाणेम फरक पड जाय। हा भाई। रिवाजेम बदल छेनी। छेनी। कारण अबे तरी सुंदर असो कार्यक्रम जागे उपस्थित मी। हा, हा। अखिल भारतीय हमार बंजारा गायिका वा। सावित्राबाई सुंदर असं रूपेम वर्णन किदी। माता चावळी याडी, सेवादास महाराज, हा। ओंदुन पूरेपूरा आशीर्वाद देतानी ओंदुने ये कार्येन वा। सफलता देवो। हा। ओ सजे तांडे माई नगरवासी, हा। कमिटी वाळ, हा। से अध्यक्ष, उपाध्यक्ष, हा। सचिव, नवयुवक तरुण मंडळ, सेन मारो हात जोडतानी सप्रेम जय सेवालाल। हा। आणि मन आतेतानी, ए नांदेडेती आतेतानी बोलायवाळो हमारो किशन भाऊ चव्हाण, एंदुरे एक कृपा दृष्टीती आणि यात्रा कमिटीरे ये से वातेती मन सारी ये याडी चावळी मातारे ये परिसरेम आनंद वाटो। करतानी पुनश्च सेन मारो जय सेवालाल केतानी कार्यक्रम सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। हॅलो। ओ मारी याडी लेले अवतार। भजन काय केलं बिला? ओ मारी याडी लेले अवतार। हरी हरी बगाडिया ते माता। तलवार कसे सारू? कसे सारू? सुख के तो सब साथी। दुःख में ना कोई। आणि समाज आवडा सेवा करेच। हा, हा। समाज अतरा फुटेदार छ। छ, छ। हा? हा। कारण याडी अवतार लिदी छ। लिदी छ। आणि चावळी माता, हा। शेर फुटेदार छ। छ, छ। कारण सारी दनेरा कार्यक्रम चालू छ। हा। हा? हा। आणि कमिटी वाळेन, हा। नवयुवक मंडळेन। वा, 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 वा। कोनी का? हा। ये या? हा। दुखेरो, हा। सहार करज। करज। सुखेर माई सेन तारण लेजो, तारण। ये। करन तोन बलारेचा, करन तोन। बलारे। बापू पोरारे वाले, कहा तारे। वेगे विये। वेगे विये। सेन डाग लागो। हा, हा, हा। सेन? डाग लागो। पण मारे सेवा भायान। हा, डाग लागो कोनी रे। अरे ओर बाल बाका कोनी वियो रे। हा, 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 हा। लठान धको कोनी लागो। कोनी रे। आवडी ताकद मार साधुर माई रेच। हा, रे। हा? हा। देख भरी धारेन। सेकंड युट्यूब छ, हा। सेकंड मोबाईल छ। वा, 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 वा। पण गमत असं। कसं? दुपार माई। हा। काल परम हुओ। काई हो? पूर चलेगा, पूर। हा, हा, हा। कई बिल्डिंग वेन चलेगी। चलेगी ना। कई गाडी वेन चलेगी। चलेगी। हा? हा, हा। कोनी का? हा। वो पुरेन कोई रोके कोनी। कोनी, कोनी वो बापू। काई साधु न रे काई। हाव नी। हा? हा, हा। पण काई नको। सेवा भाया कुठे पिंडारा लागे। लागे। तांडो चोरन झल्ले जाय। हा। गौधन लुटन झल्ले जाय। झल्ले जाय। कारण सेवा भाया नदीर पार। हा, हा। तांडो लदायो। वा, वा, वा। आणि वोच टाइमेन, हा, वा। ओ नदीन पूर आमेलो छ। हा, वा। हा? हा। केर नामेती? हा। ओ याडीर नामेती। कोनी का? हा, नी। अरे याडीर नाम लेन, हा। हातेर माई ध्वजा म्हणजे झेंडा लेलदो छ। वा, वा, वा। आणि जान रोळ दिनो। हा, वा। कोनी का? हा। आणि पुरे माईती तांडो बचायवाळो असो संत चावच, असो संत। चाले। अरे सेवा भाया, तारे बिगर आधार केरो छ, आधार। चाले। हा? तोन आणू लागच, तोन आणू। लागे। भारी मेरो सार, पेला सेवा विचार। सेवा भाया, तू होटो आजो। आजो। हे रामराया। होटो आजो रे। तू होटो आजो। हा, हा। अरे एकच मनक्या आहे। हा। सारी तांडो ढकजू एक संते वडीती। हा। मारो आखो समाज ढकन वेतो बा। विश्व मारो समाज ढकन वेतो। हा। आज एक मनक्या चलेगो, हा, समाज। समाज वगाडो किदो छ, समाज वगाडो। कारण तोन आणो लागच, आणो। लागे। सोंडेवाळा। गणपती, तोन वंदन छ। वा, वा, वा। अजर कार्यान साई वो। वा, वा, वा। बारकीस गाडी छ। हा, झोके झोके ती लंगा आणले गो। बरोबर धर्म डिग्री आहे। हा? हा, वा। कोनी का? वा, वा, वा। तार साथ चावच। हा, वा। सखेर से सोबती छ। वा रे वा। पण दखेर माई कोई छेनी। छेनी। नाही। अरे दखेम जना तू साई वीस, हा, हा, हा। तोती मोटो दुनियाम कोई जा। परंतु वंदन कराचा गाडी लेजो, गाडी। कोनी का? हा। हाई सवार छेनी, आज छ जको। सवार छेनी। सवार छेनी। वा रे वा। आज छ जको सवार। आज छ जको सवार छेनी। हाई दिवडा पुन्हा मळ कोनी। हाई वेळ पुन्हा मळेवाळ कोनी। कोनी बा। कोनी का? हाव नी। कारण वेळेर अभावी। हाव नी। वेळेर अभावी। अभावी। वा, वा, वा। जे आछे काम करेल छ, हा, हा। वो करलं। वा, वा। जीवन पुन्हा छेनी रे। छेनी रे। हाई यात्रा सवार छेनी। छेनी। ये टाइमेन तम हम भळेवाळ कोनी। कोनी रे। कारण हा, हा। एन कबीरदास महाराज भारी आचो दुहा केगो। केगो। हा। कल करने सो आज कर। आज करने सो अभी। पल पल में परला हो जाए। फेर ना आएगी बात करावो। वेळ वेळेन बंधन चले जाय। चले जाय। टाइम हुक जाय। हुक जाय। वेळ चली जाय। हा, हा। पछ पछतान फायदो छेनी। छेनी। कारण भजन करोच। हा। हा? हा। आज जय आज छ जको सवार छेनी, ध्यान करेन बोल। हा। कोनी का? हा बा। सवार मळेवाळो कोनी। कोनी। खरो खरो केदो रे कमाए रे साधो रे। एक एक योनी कोटा कोटी फेरा, क्वचित लागे मानवाचा वारा। एक वेळा मनक्यान हाई योनी गटाई। हा, जीवन बोलत आहे। पण हाई जत्रा अंगे चालू होच। आता वेळ येतो महाराज। ये भरोसो छेनी। छेनी रे। कारण वो याडी चावळी मातार हातेर माई वाते छ। हा, हा, हा। कारण आछो काम करन चले जो। हा। जेणेकरून समाज हर्द करी चाय। वा, वा। समाज वर सारू रोई चाय। हा। अरे, हा। काई मनक्यार? काई रे? कोनी का? हा। काई कमिटी वाळ रे? वा, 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 वा। अरे, काई असो कार्यक्रम झाले, तांड्या मनक्या रे, अतरा लोक बेसेनी हमार सामू। हा नी। बराबर। हा? हा। तू राणेर माई कार्यक्रम छे, हा, हा। तो याडी दरबारेर माई कार्यक्रम छे, वा, वा। तो आपली पब्लिक देखन सासी, हा। कोनी का? हा, वा। काईतरी भागेर वात छे, भागेर वात। हा? हा। नितेने मा सेवा करा भजा हरी नाम। 125 बघा। हा। भगवानेर नामेरो चिंतन कर। हा। वो 125 नामेर माई, हा, भक्तीर माई लीन वेजो। वा, वा, वा। माता चावळीरे दरबारेर माई, हा, लीन वेजो। हा। कारण काहीतरी मळच। हा। हाई जीवन पुन्हा मळ कोनी। हा। एक बार मळो, जिंदगी है सोने की। बार बार नहीं आने की कला गो। बार बार मळेवाळ कोनी। हा, वा। कारण जीवनेन रूप रे साध, हा, जीवनेन घडा, जीवनेन घडा। हा, जीवन मळो सोने सरीको।